में पीपी के डरामा करेला, रतिया में पीपी के डरामा करेला। ना भतार कबोलेला करे सौतीन संगे खेला, ना भतार कबोलेला करे सौतीन संगे खेला। मिक्स बाय कंचन राज मुजफ्फरपुर, कंचन राज मुजफ्फरपुर। रूपम रिकॉर्डिंग स्टूडियो जीवा चौक मधुबनी। हमहू जवान तू जवान, राइटर दीपक सुना कइले न मान। हमहू जवान तू जवान, राइटर दीपक सुना कइले न मान। राम परवेश खूबे करेला झमेला, राम परवेश खूबे करेला झमेला। ना भतार कबोलेला करे सौतीन संगे खेला, ना भतार कबोलेला करे सौतीन संगे खेला। रूपम रिकॉर्डिंग स्टूडियो जीवा चौक मधुबनी। मोबाइल नंबर 91 10 96 36 60।